ओम ऐं ह्रीं श्रीं महोदरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाबुद्ध्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाकाल्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाबलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महासुधायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महानिद्रायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महोदयाय महामुद्रायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महादयायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाभोगायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महामोहायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाजयायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महातुष्ट्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महालज्जायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महादुर्ग्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाघोरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महादंष्ट्रायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाकान्त्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महास्मृत्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महापद्मायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महामेधायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाबोधायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महातपसे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महासंस्थानायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महारोषायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महायुधायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाबन्धनसंहार्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाभयविनाशिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महानेत्रायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महावक्षसे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाभुजायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महामहीरुहायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महापूर्णायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमस्करोमि। जय बोलो माता महाराज्ञी की जय। हर नमः पार्वतीपते हर हर महादेव हर। मध्यस्थात् विद्युल्लेखेव भास्वरः नीवारशोकवत्तं वेवेदाभास्पत्यनोपमातस्याः शिखाजा मध्ये परमात्मा व्यवस्थितः सब्रह्म सशिवः सहरिस्येन्द्रः सोऽक्षरः प्रमस्परारुराजाधिराजाय प्रसोक्ष्यदाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय वक्ष्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ ब्रह्म ॐ तद्वाय ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः। अन्तश्चरति भूतेषु भाजां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तथा पापोच्युतीरसोऽमृतं ब्रह्म भूभुवस्वरोधयितं विष्णवे शृण्वदे। यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान् ततः प्रतिष्ठिते स्तोत्रजुहोति विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेति। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि